आम के पेड़ पूजा एकर नाम है कल्याणी। सबसे पहिले विध करे वाली मतारी, भौजाई, आजी, चाची ऐपन सेंदूर, धूप, दीप, नैवेद्य लेके गोतिनी नाउन के साथ आम पूजा करके पल्लो कलसा में डाले के विधान है। ई पूजा रात्रि में होखेला। गीत सुनी कल्याणी के। कोसी
तोरियाम हो कला से धराइबो पली तोरियाम हो दूध से पटाइबो पलो तोरियाम हो कला से धराइबो पलो तोरियाम हो कला से धराइबो पलो तोरियाम हो कला से धराइबो। जनम